बेटा, त चार ठन रोटी सेक के आए हस, हैं? अउ कइसे पसर गे अइसे, हैं? एकदम बेहोशी हालत में। कहिहाँ त तोला बुरा लागही, बुरा लागही। मैं अपन जमाना म ए घर म बहू बन के आए रहें ना, 4-4, 5-5 किलो के रोटी सेकंव। हाँ, अउ तैं तो गैस म सेकथस बेटा, मैं चूल्हा म सेकंव, चूल्हा म। लकरी, छेना सब गिल्ला रहय, गिल्ला रहय। अरे खपरैल वाला घर रहय ना, त सब गिल्ला हो जात रिहिसे, त ओला फूंक फूंक के, ए चश्मा इसने नइ लगिस हे बेटा, ए चश्मा इसने नइ लगिस हे, फूंक फूंक के धुआं धुआं म। अउ सुन बेटा, हाँ, तोर आँखी म थोड़कन आंसू देखथे रिंकू, मोर ले लड़े आ जाथे, "काय होइस मोर बाबू ला, काय होइस मोर सोना ला?" फेर बेटा, मोर जमाना म सास अलग सुनावय, ससुर अलग सुनावय, अउ तोर ससुर हे ना, हाँ, तेहर हाथ म मारय मोला, मारय, त मैं थोड़कन तोला कभू कहि देथंव कुछु, हाँ, मैं बर कथों त, ना तोर ससुर कहय, रिंकू कहय, तभो तैहर बैग ला तैयार कर लेथस, मोला सब झन कहय, तभो मैं कभू अपन बैग नइ तैयार करे, कभू नइ करे, नइ करे भाई, मैं ए मन के घर म रहे, हाँ। तोला तो फर्श म पोछा लगाना, सीमेंटेड, ए काय कथे एला, हैं? एला टाइल्स कथे, टाइल्स म पोछा लगाथस, त मोर कनिहा पिराथे, मोर हाथ पिराथे। मैं गोबर म लिपंव पूरा घर ला अकेल्ला, भात साग रांधे के बाद, पूरा घर काम करे के बाद लिप डालंव मैं ह, गोबर से लिप डालंव। अउ तुमन ला बतावा, घर के सीमेंटेड ला पोछा लगाए म हाथ गोड़ पिराथे, काय कहिहा? तुमन के जमाना म तो बेटा फोन हे, थोड़कन दुख लगिस कुछु बात के, तुरंत, "मम्मी, मोला अइसे लगत हे, मोला ए लगत हे।" हमन के जमाना म साल 6 महीना म कोनो आवय मइके ले, अउ ओकरो करा ना सास बइठे नइ देत रिहिसे, खुद अपन चिपक के बइठ जात रिहिसे ओकर करा, कुछु बुराई झन कर देवय अइसे करके। फेर कभू हमन ना अपन ससुराल के बुराई नइ करेन भाई, नइ करेन। हाँ, फेर तुमन करा तो बहुत सुविधा हे बेटा, हमन कइसे कइसे जिंदगी जिए हन ना, तेला हमी मन जानत हन, हमी मन जानत हन। बेटा, फेर ना गुस्सा झन मानबे, तोर करा तो मेर मेर के कपड़ा हे, रोज बदलत हस, रोज पहिनत हस। मोर करा दू ठन साड़ी रहय, समझे? हाँ, ओही ला ना साल भर चलावंव मैं ह। हाँ, कहूँ फाट जाय, कुछु हो जाय ना, सिल सिल के ओला साल भर चलाना हे, मतलब चलाना हे। कभू गिल्ला हो जात रहे मोर साड़ी ला, त दूसरा साड़ी पहिन लंव। अब मान ले जाय वो साड़ी सूखे नइ रहे ना, त मोर करा तीसरा साड़ी नइ रहत रिहिसे बेटा। अतका दुख मैं उठाए हंव ए घर म, तब त ए सुख पात हस, समझे? मैं अपन कहानी बताहां ना, त रो डालबे, रो डालबे। हाँ, फेर ना बेटा, त मेर मेर के ना खाना खात हस, हाँ? मैं ए घर म आए ना, 8-8 दिन तक साग के दर्शन नइ पात रहें, साग के। नून मिर्चा म खांव रोटी ला, भात ला, अउ तैं तो एक ठन सब्जी म त खाए बर राजी नइ होस, रोज दू ठन सब्जी बनाथस। मोर सास अलग मोला चिल्लाइस, मोर ससुर अलग मोला गुस्साइस, तहाँ ले ना तोर ससुर अतका बड़े डंडा, डंडी नहीं, डंडा, डंडा लेके आइस। ए मोटा, ए मारिस बेटा मोला, जोर से मारिस मोर कनिहा। कनिहा ना एकदम अइसे सूज गे, सूज गे, फूल गे। त फेर बेटा, मैं बैग नइ तैयार करे तोर कस। ना, मैं कहे नहीं, जाने नइ हे, जाने नइ हे, एच घर म रहिहां कहिके। मोर बाबूजी कहे रिहिसे, "डोली म जात हस ना, त अर्थी म निकलबे ओ घर ले।" हाँ, त वही बस मान मर्यादा लेके रहे बे बेटा मैं। देख बोलिहां बेटा, त तोला बुरा लागही। फेर न त चट, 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 चट जवाब देथस मोला। मैं अपन सास के सामने साइलेंट, एकदम साइलेंट हंव। चू से चा नइ करत रहें, चू से चा नइ करत रहें। कतको बुता कहय, कतको चिल्लाय, कतको गुस्सा करे, फेर मैं जवाब नइ देना। नइ देना तो मतलब नइ देना। तोर करा काय चीज के कमी हे, काय चीज के कमी? दुख तो मैं देखे हंव, दुख मैं देखे हंव बेटा, मैं देखे हंव।